सब बड़ा भाई एकदम अब कहिया ले दुख गावल जी दुख गवा गिल जतला निहोरा करे के रहे हां अरे बार जी प्रणाम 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 एक बार प्रेम से बोलिए दोस्ती जिंदाबाद दोस्ती जिंदाबाद जो मेरे शेर प्रेम से बोलिए बाबा बालेश्वर नाथ की जय प्रेम से बोली भिरगु बाबा की जय प्रेम से बोलिए दोस्ती जिंदाबाद जिंदाबाद ये दोस्ती हम नहीं छोड़ेंगे। जे भी लाइफ से जुड़ल बा सबसे नहीं हो रहा बा कि बहुत रोल लेलस गा लेलस भाई अब खुशी की इजहार कर लीजिए जरा जौन करे कोई करी जरा जौन अच्छा लगे कोई अब करी अब भाई कर लेलस जितना निहोरा करे के रहे हमू आदमी है अब हमार भाई इतना हमरा के छपले बन सके ना भाई अब रोवे के नहीं खे अब समय आई बा खुशी इजहार करे खातिर तो खुशी मनाओ जी हो एकदम भैया। तो जे भी लाइव से जुड़ल बा सबसे पहले लाइव के माध्यम से अपने परम पूज्य गुरुदेव श्री अजीत हलचल गुरु जी के चरण में बार बार पौ लगी रही। उसके बाद हमारे लिए सब कुछ करने वाले हमारे जान हमारे जिगर हमारे प्रिय बड़ भैया शुभम चतुर्वेदी भैया के प्रणाम बा पूरा टीम फिल्म्स के परिवार के प्रणाम बा। अजय भी हमारा लाइव से जुड़ल बा सबके स्वागत बंदन अभिनंदन बा। रवि सिंह जी प्रकाश पांडे प्रदीप कुमार शुक्ला हमारे प्रिय भाई मुन्ना यादव टिंकू प्रजापति प्रकाश पांडे रवि सिंह गोस्वामी सत्येंद्र गिरी भैया सबके प्रणाम स्वागत बा। भाई के लाइव शेयर करी जा भोजपुरी में एगो नया कीर्तिमान स्थापित कर दिले बन जे रउआ सब हम ना सनिया तो खाली गौले बा रउआ लोग अपना प्यार के बदौलत ना भाई के गाना भोजपुरी में बड़का बड़का लोग के रहते हुए भी पगला के गाना सबसे ज्यादा सबसे कम दिन में 1 मिलियन पार कइले बेल आप लोग के बदौलत तेकरा खातिर सबके दिल से धन्यवाद बा। देखिए हमारे प्रिय भाई ये गाना के रिकॉर्ड करे वाला राग स्टूडियो के मलिकार हमारे प्रिय बड़े भैया रोहित भैया गाना लिखे वाला हमारे जिगर के टुकड़ा हमारा आदरणीय किशनकांत भैया और बहुत ही शानदार मंच उद्घोषक हमारे प्रिय बड़े भैया प्रशांत भैया प्रणाम और हमारे साहनी भैया साहनी म्यूजिक कंपनी के मालिक और हमारे प्रिय भाई मंगल जी हमारे मिठाई भैया और मेरा ये देखिए लाडला हमने सबके लाडला हमारे शुभम हमारे भाई हमार शिवम बेटा हमार ज्योतिष भाई हमार बड़ भैया चंदन भैया हमारा आशीष सब अपने भाइयों के से आप सबके स्वागत बा। लाइव के शेयर करी जा खुशी खातिर बहुत बहुत धन्यवाद बा जौन खुशी आप लोग दे दिले मन जा जौन नया कीर्तिमान स्थापित कर दिले मनी जा भोजपुरी में सनिया सबसे गंवार लड़का कहला भोजपुरी का करके सबसे गंवार लड़का बटे ई सनिया कोनो चीज के जानकारी नहीं है लेकिन जोना तरीका से प्यार देके हल्फा मचा देनी जा आ जोना तरीका से हमरा संगे खड़ा बनी जा सबके दिल से धन्यवाद बा। आज अगर केहू के नाम ना ले पाई तो ओकरा खातिर क्षमा चाहब आज खाली भाई और खुशी मनाई और खुशी में शामिल हुई जा भाव भोकाल ना करब ई शुरू से चल रहा कि भाव भोकाल ना भाई बन नाम में खिले बहुत खातिर क्षमा चाहब बधाई हो बहुत बहुत बधाई बाकी सोना जी धन्यवाद। लाइव बनी जा रुक जा खाली 5 मिनट लाइव करे तो फोन करा